তেরোই জুলাই কাজের খোঁজে লঙ্কাপাড়া থেকে দুবাই গিয়েছিল আঠাশ বছর বয়সী এক তরুণী দুবাইয়ে তাকে আটকে রাখা হয় কেড়ে নেওয়া হয়েছিল মোবাইল ফোন পাসপোর্ট ভিসা আধার কার্ড তার পরিবারের লোকজন বীরপাড়া থানার দ্বারস্থ হওয়ার পর আলিপুর দুয়ারের পুলিশ সুপার ওয়াই রঘুবংশী এবং অ্যাডিশনাল এসপি হেডকোয়ার্টার অসীম খান এ ব্যাপারে সক্রিয় হন পুলিশের তরফে বিদেশ মন্ত্রকের পোর্টালে মেয়েটির যাবতীয় তথ্য আপলোড করা হয় এদিকে মুর্শিদাবাদের কর্ণসুবর্ণ ওয়েলফেয়ার সোসাইটি নামে একটি স্বেচ্ছাসেবী সংস্থা ও বিদেশ মন্ত্রক প্রধানমন্ত্রীর দপ্তর রাষ্ট্রপতির দপ্তর ও ভারতীয় হাই কমিশনের যোগাযোগ করে মঙ্গলবার ওই তরুণী ভারতে ফেরেন বুধবার ওই তরুণী বাড়িতে গিয়ে কথা বলে যাবতীয় তথ্য সংগ্রহ করেন বীরপাড়া থানার ওসি নয়ন দাস স্থানীয় বাসিন্দারা বিদেশে পাড়ি দিলে যাবতীয় তথ্য পঞ্চায়েত অফিসে দিয়ে যাওয়া প্রয়োজন বলে মন্তব্য করেছেন জেলা পরিষদের স্থানীয় সদস্য বিশাল গুরুং বুধবার বিকেল পাঁচটা নাগাদ কী বললেন তরুণীর মা এবং বিশাল গুরু শুনে নেওয়া যাক নমস্কার বিশেষ করে আমরা একটা বানু আমরা একটা প্রকার লোকেরা দুপাই বানু হয় না साझामा एउटा काम गर्नु भनेर लोगेर अलिकति प्रभावमा फसेको थियो र यसरी उहाँको परिवारहरू भाइहरू जोगाजोग भएर जोग जोग हाम्रो यहाँनिर गोपरधन रतिलो लामा अलिक मसँग पनि जोगा भएर हामीले दुईपटक थाना सँगसँगै हाम्रो एसपीज्यूलाई त्यो कुरा मद्दतको लागि वर्क गरेको थियो र उहाँ एसपीपी लेभलबाट पनि विभिन्न एनजिओहरू सँगसँगै प्रशाल लेभलबाट धेरै च्यानल लगाएर थुप्रै एनजिओहरू मिलेर प्रशासनबाट पनि धेरै मद्दतहरू भएर आज उहाँ सही प्रकारले घर आइपुगेको छ हिजो मात्रै र एउटा यो खुसीको खबर हो उहाँको एउटा कस्तो लाइफ होइन एउटा डरलाग्दो लाइफबाट उहाँले अब त्यो बुझेर पनि अब यहाँनिर घरमा आइसक् भएको छ सबै हामी खुसी छ र यसरी नै आउँदो दिनमा कुनै पनि यस्तो प्रब्लमहरू नहोस् जति पनि हाम्रो भाइ बहिनीहरूलाई यही भन्न चाहन्छु कुनै पनि बाहिर जाँदाखेरि एकदमै जाँच गरेर जाने बुझेर आफ्नो ग्राम पञ्चायत अफिसमा आफ्नो जुन माइग्रेसन फर्म भरेर म यो एरियामा जाँदैछ भन्यो भने हाम्रो गभर्मेन्टले धेरै मद्दत गर्नुसक्छ रिकभर गर्नुसक्छ मेरो मेसेज लिन चाहन्छु धन्यवाद मेरो नाम विशल ग गुरुङ म जिल्ला परिषद एक क्षेत्रका धन्यवाद छोरी दुबई थियो कम्पनीको काममा लगाइदिउँ भनेर मेरो छोरीलाई आपद विपद पारेर राति दिएँ होइन अन्त मैले सबै ठुल्ठुलो विशाल गुरुङ भाइलाई एकपडा ओसीलाई सबै ठुल्ठुलोबाट भनौँ छपिङ गरेर मेरो छोरी अहिले घरमा आइपुग्यो मलाई पुरा खुसी लाग्यो अरूको छोरी चेलीहरू पनि यसरी कहिले पनि नपठाउनुहोस् राम्रोसँगले Papbu <tipula> mangialet sanden gare mag prepahonos nem mas po.